खोरठा निबंध के दूसरा पाठ बखेड़ा में बखेड़ा लिंग बखेड़ा जे उड़ान वन लाइनर बुक से है। तो हमनी शुरू करवइए। बखेड़ा में बखेड़ा लिंग बखेड़ा के लिखवैया जे है BN Ohdar और कौन किताब में छपल है तो खोरठा निबंध में। बखेड़ा में बखेड़ा लिंग बखेड़ा कौन भाव के निबंध लगे तो भाव है फिंगाठी। तो कौन भाव है तो फिंगाठी। भाषा संस्कृति के वाहक लगे और संस्कृति के छाप भाषाएं देखाई पड़ू है, ई बात कौन निबंध में कहल गया है तो बखेड़ा में बखेड़ा लिंग बखेड़ा में। ई दुनिया केकर भंडार है तो बखेड़ा के यानी झगड़ा के। निबंध में दामोदर नदी के की कहल गया है नद पुलिंग कहल गया है और भेड़ा नदी के स्त्रीलिंग कहल गया है। लेखक के आगू नावा किसी में बखेड़ा की है तो लिंग के बखेड़ा। हवा के पर्यायवाची लगे पवन और समीर। लेखक के संगी कौन शब्द के लिंग गलत उपयोग करू है तो अज्ञानी वाचक के। आचार्य भरत अपन नाटक शास्त्र केकर खातिर नियम बनेले हलै तो नियम बनेले हलै जनी जनी और बेटी छोबा खातिर। हवा की हकै हवा जो है स्त्रीलिंग लगे। भारतीय दर्शन की विशेषता की हकै जड़ चेतना और चर अचर। आँख अंगूरी अंगुली और नाक ये जो है स्त्रीलिंग लगे, जबकि दांत पेट पैर और हाथ ये जो है पुलिंग लगे। लेखक के संगी की कहला तो हवा बहता है, तो हवा बहता है तो हवा स्त्रीलिंग हो लेकिन बोले कि हवा बहता है। सांख्य के मत के अनुसार मूल प्रकृति की लगे तो लिंग लगे। हर चीज के बहाव हवो है कठिन से सरल सोच बाठे। केकर अनुसार 6 लक्षण है लिंग के मीमांसा के अनुसार। के बृहन्नलानी थर्ड ट्रांसजेंडर जो है पाणिनि और पतंजलि जो है वह बृहन्नला के सूद लले हलै। चौकरा मने की वो है ट्रांसजेंडर हो है। और केकरा आदमी तक माने ले तैयार ना हलै वही चौकरा के। चौकरा मने हो छक्का। चौकरा सब के कौन भाषा में लिंग व्यवस्था ना है तो हिंदी भाषा में। चौकरा के कौन भाषा में बृहन्नला कहल गया है तो संस्कृत भाषा में। आकाश सर्ग से की मानल गया है तो आकाश सर्ग के पिता मानल गया है, जबकि धरती के माई मानल गया है। केकर छाप भाषा पाऊ है संस्कृति के छाप। कौन भाषा में लिंग के कोनो बखेड़ा न है क्षेत्रीय भाषा। क्षेत्रीय भाषा में जैसे खोरठा क्षेत्रीय भाषा है। तब क्षेत्रीय भाषा में हिंदी भाषा से की ले बेस कहल गया है, यानी क्षेत्रीय भाषा के हिंदी भाषा से बेस कहल गया है। काहे कि क्षेत्रीय भाषाएं लिंगे के झगड़ा ना है कि लेकिन हिंदी भाषा में लिंग निर्धारण के कोई आधार ना है। गोटे दुनिया सब बखेड़ा के जड़ लगे लिंग के भेद। क्षेत्रीय भाषा से राष्ट्रीय एकता के बनवल जाय पारे, क्षेत्रीय भाषा लिंग के भेदभाव ना है। विपरीत रति के बेपटतरिया रजरप्पा के किले कहल गया है किले की दामोदर नदी के ऊपर भैरवी नदी गिरो है दक्षिण बाटे से। दामोदर नदी कौन दिशा से? पश्चिम से पूरब दिशा से। रजरप्पा उल्टी छुराए की रंग मुड़ा रहा है धार्मिक आस्था के वजह और अंधविश्वास के वजह से। हमिन के संस्कृति कैगो बड़ी बेस है श्रम समता और सह अस्तित्व। लेखक केकरा से बहस करो है अपन दोस्त संगी से। कौन भाषा प्राणीवाचक सब एक लिंग है क्षेत्रीय भाषा में। केकर अनुसार लिंग के माने चिन्ह या निशान हो है हिंदी शब्द सागर के अनुसार। कौन जिला के चौकरा यानी छक्का सब वोटर लिस्ट के नाम रखे तो गिरिडीह जिला के। कौन देशे सांस्कृतिक वाहक है कौन देशे के संस्कृति के वाहक लगे भाषा। केकर संगी गुया तरी मानल जा है बोन पहाड़ के। पूजा में माथा कहाँ ठेहो है पर्वत और पाखन में। चार चार जेंडर कौन भाषा में हवो है अंग्रेजी में। दूध के धोवल कौन भाषा में है नाम है अंग्रेजी के। समाज बखेड़ा के प्रतिफल है कौन कहले हले तो कहले हले समाज विज्ञानी। बखेड़ा में बखेड़ा लिंग बखेड़ा में केकर ऊपर व्यंग कल गया है हिंदी भाषा के लिंग के ऊपर। हिंदी भाषा में कई गो लिंग है? दू गो लिंग है, एक स्त्रीलिंग है और एगो पुलिंग है। मर्द पुलिंग है लेकिन ओकर अंग जे है वह स्त्रीलिंग है। लड़की स्त्रीलिंग है लेकिन उसके अंग जे है वह पुलिंग है। संस्कृति के छाप कहाँ पावल जा है? भाषा रहन सहन और बोलचाल में। संस्कृति के भाषा में कैगो लिंग है? सांस्कृतिक भाषा में कैगो लिंग है तो चार गो लिंग है। बृहन्नला सब खातिर संस्कृत कौन लिंग राखल गया है? नपुंसक लिंग में, सांस्कृतिक नहीं संस्कृत। संस्कृत में कै गो लिंग है? 4 गो। नाट्य शास्त्र भरत मुनि के जे है नाट्य शास्त्र के लिखवैया आचार्य भरत। कौन शास्त्रें जनी बेटी छुआ के खातिर संस्कृत बोले के अधिकार ना है? संस्कृत बोले के अधिकार नहीं नाट्य शास्त्र में। हिंदी के तुलना संस्कृत जे है बेसी कौन भावना पावल जाए? समतावादी are समांतर भावना पावल जाए है।